السلام علیکم पाण साल्व कंदासीं जनरल नॉलेज जो पोर्शन ठीकु आहे जेको सिंधी यूनिवर्सिटीअ में अची चुको आहे उन में एकटीह जो कोश्चन चए थो त विच ऑफ द फॉल विच ऑफ द फॉलोइंग कंहिं पंहिंजी प्रोफिट पीस पी ए पी वॉज़ विद टाइटल ऑफ सोर्ड ऑफ अलाह हाणे सोर्ड ऑफ अलाह जेको टाइटल ॾिनो उहो कंहिंखे ख़ालिद बिन वलीद रधियल आहे इहे जेको आहे राइट ऑप्शन आहे ठीकु आहे कोश्चन नंबर ॿटीह में चए थो होली बुक वाज़ रिवेल्ड by अलाह अपान हज़रत ईसा सी जेको आहिनि में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वशन नंबर टेटीह ते अचूं टेटीह में चए थो त हू वॉरी बुच ऑफ द फॉलोइंग बेटल लेड द फाउंडेशन मुगल रूल इन इंडिया उहा कहिड़ी हुई फस्ट पानीपत कंहिंजे विच में थी बाबर ऐं इब्राहिम लोधी जे विच में थी तंहिंजे करे राइट ऑप्शन पंहिंजो फस्ट पानीपत फस्ट बैटल ऑफ पानीपत ए जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर चोटीह में चए थो त लास्ट मुगल इम्पर कहिड़ो हुयो लास्ट मुगल इम्पर कहिड़ो हुयो बहादुर शाह ज़फ़र टू ठीकु आहे टू न आहे ॾिनल तंहिंजे करे राइट ऑप्शन पंहिंजो बहादुरु शाह ज़फ़र सी जेको आहे हिन में राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर पंटीह ते अचूं नेशनल मूवमेंट पाकिस्तान नेशनल मूवमेंट वॉज़ फाउंडेड बाए चौधरी रहमत अली डी जेको आहे हिन राइट ऑप्शन कॉश्शन नंबर छटीह ते अचूं छटीह में चए थो त रियल नेम ऑफ बी एम आहे मदर ऑफ जोहर ब्रादर्स वाज़ उनजो नालो कहिड़ो हुयो आबादी बानू बेगम बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे कॉश्न नंबर सतटीह ते अचूं सतटीह में चए थो त शालीमार गार्डन जेको आहे लोकेटेड आहे उहो किथे आहे उहो लाहौर में आहे सी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे कॉश्न नंबर अठटीह में अचूं त शाहजा मास्क इज़ लोकेटेड इन शाहजा मास्क किथे आहे ठटा में बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वेशन नंबर उणेतालीह में चए थो एज़ पर सक्सेशन ऑफ प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान हू विल अज़्यूम द चार्ज इन एफ्सेंट साहिबु हाणे पाकिस्तान प्रेसिडेंट जेकॾहिं नुण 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 न हुजे एफ्सेंट हुजे त पोइ चार्ज कंहिंखे ॾिनी वेंदी पोइ चार्ज ॾिनी वेंदी तव्हांजे चेयरमैन चेयरमैन जेको हूंदो अगरि चेयरमैन न हुजे त पोइ पोइ स्पीकर ऑफ नेशनल असेंबली तंहिंजे करे राइट ऑप्शन पंहिंजो चेयरमैन ऑफ सिनेट इज़ the first लाइन ऑफ सक्सेशन बी जेको आहे पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वशन नंबर number ते अचूं कराक्रम पास कनेक्ट पाकिस्तान विद चाइना बी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन A. ठीकु आहे क्वेशन नंबर एकेतालीह में अचूं लार्जेस्ट कोल काथे फाउंड थींदो आहे उहो थर में डी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे क्वश्चन नंबर ॿाएतालीह ते अचूं तख़्त क्वश्चन नंबर ॿाएतालीह में चए थो द तख़्तु सुलेमान इज़ लोकेटेड इन हाणे इन में जेको राइट ऑप्शन आहे उहो पंहिंजो केपी के आहे के ठीकु पर इन्हनि जेको आहे राइट ऑप्शन पंहिंजो न ॾिनो अथई तंहिंजे करे राइट ऑप्शन हिते तव्हां फाटा लिखी सघो था, था पर फाटा जेको हाणे केपी के में मर्ज़ु थी लास्ट ॾिसूं लास्ट में चए थो के एन यू डबल पी हाणे इन जो एब्रीविएशन फुल छा आहे उनजो आहे कराची हाणे उनजो एब्रीविएशन आहे कराची न्यूक्लियर पावर प्लांट ठीकु आहे पर हिते तव्हांखे ॾिनो ऑप्शन में प्रोजेक्ट तंहिंजे करे जेको राइट ऑप्शन पंहिंजो थींदो उहो कहिड़ो थींदो कराची न्यूक्लियर पावर प्रोजेक्ट ॿी जेको आहे हिन में पंहिंजो राइट ऑप्शन आहे ठीकु आहे हिन वीडियो खे हिते ख़तमु कयूं था वधीक को क्वशन हुजे तव्हां कमेंट में पुछी सघो था